प्यारे भाइयो, सुंदर असे शब्देर माई नामदेव महाराज, वाह। माणिक महाराज खूप आछे तराती भजन बोले। जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे। शहाणे करून सोडावे सकळ जन। शहाणे करून सोडावे सकळ जन। सकळ जन। वा, वा, वा। बरोबर छ। बढिया। खूप महाराज स्टडी कर मेले छ। हावनी। माणिक महाराज भी हमारो खूप काही सुंदर भजन बोलो। वा, वा। छेच आछे बोले। आछे भजन बोल रहे हो। हावनी, हावनी। भाई आणि भेनेरो नातो। वाह। बरोबर। शाबास। कि महाराज केतनो की बा राखी बांधे पुरता छ। वाह। और हमार नामदेव महाराज सिद्ध कीधो। शाबास। जेन भाई कंस कछ। हावनी। स्वतःर भेनेर पुरे बालबच्चा मार नाको। वाह। देवकीर। हावनी। पुरे बालबच्चा मार नाको भिया। पुरे, पुरे। बरोबर छ? वाह। का केलो, म ऊच केलागो आंगाडी। शाबास। जर तमेन संते कंती काही लेर विय। जरूर, जरूर। हो? हा। हनू मळेनी। वाह। हनू मळच काई? मळेनी, मळेनी। मळेनी रे? हा। का? हावनी। पेलो गुरु जर विय। शाबास। तो वा रे वा। निस्ता गुरु गुरु कररे छा। देखनी। पण गुरु कत? हा। पेलो गुरु कुण छ? देख। संत तो के। काई? ए गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मजल की काशी रे। मजल की काशी रे, गुरु मजल की काशी रे। ए खरो मार्ग गुरु बतायो, चुकायो 84 भिया रे चुकायो। 84 भिया रे चुका 84। ए गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मजल की काशी रे। गुरु मजल की काशी रे, गुरु मजल की काशी रे। ए खरो मार्ग गुरु बतायो, चुकायो 84 भिया रे। चुका 84 भिया, चुका 84। हो, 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 हो। पण गुरु कन काई मळो तमेन? देखनी। बरोबर? वाह। अरे तमार पेलो जर गुरु विय। शाबास। तो वाह। दिनो माता छ रे। माता छ। जरूर, जरूर। गुरु एक माता। हा, गुरु एक पिता। गुरु एक पिता। वाह। गुरु मजल की काशी। जरूर। अन खरो मार्ग गुरु बतायो। चुकायो 84। बरोबर छ? वाह। पण तमेन पेलो ज्ञान जर मळो विय। जरूर, जरूर। तो याडी आणि बापे कंती मळो। वाह। याडी आणि बापे कंती। हावनी। मळो रे भिया। वाह, वाह, वाह। गुरु तो शाबास। बादे। बादेम छ। वाह, वाह। पण आंगाडी ज्ञान कुण दिनो? हा। आंगाडी ज्ञान। वाह। जे दिने ये। शाबास। तो शाबास। जेरो नाम याडी। वाह। अन जेरो नाम बाप। जरूर। ओरे कंती ज्ञान मळो, ओरे कंती ज्ञान मळो। कारण ए साधु संत समजन के, के ध्यान मळी तो भजन। ज्ञान मळी तो भजन, ज्ञान मळी तो भजन। वोई नामेती तरेर विय तो करली जो पूजन। करली जो पूजन, करली जो पूजन। ए गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मजल की काशी रे। गुरु मजल की काशी रे, गुरु मजल की काशी रे। ए खरो मार्ग गुरु बतायो, चुकायो 84 भिया रे। चुका 84 भिया, चुका 84। हो, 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 हो। दिनू का केरे छा? वाह। अबल हमार नामदेव महाराज खूप काही सुंदर शब्देर माई वर्णन कीधो। जरूर। कि जे सुभद्रार पेटेर माई कुंडा र। शाबास। वो ना। हा, 1000 हात। 1000 हातेरो कुंडा र कछु। बढिया। बरोबर छ? हावनी। कतरा हातेर? 1000। 1000 हातेर कुंडा र। शाबास। काही काही वाते, हाव, समजन लेरी रछ। अन काही काही? काही काही वात हावनी। केरी रछ। शाबास। अब आपण इसवी सन जर दिठे। हाव। अब सध्या पिरियड माई सरपंच। शाबास। तो अब सध्या 2026 चालू छ। हावनी। इसवी सन 2026। 2026 चालू छ। वा, वा। પછી पृथ्वी जना सुरू हुई विय। शाबास। जना एकेकंती सुरुवात हुई है नी? सुरुवात एकेकंती हुई है नी? वा। पण आपण ये पृथ्वी रचना है की जना फक्त जना 2026 वर्ष वेरे छे। शाबास। बरोबर छे? वा। अन 60-60 हजार वर्ष एक एक मुनी, ऋषी मुनी जप कीधे, कतरी वाते खोटी छ होय? हा। तर्क लगावा तेर। हावनी। का केरे छा आपण? वा, वा। बरोबर छे? जरूर। कारण शास्त्रज्ञरी वाते छे नी। शाबास। आपणे मनेरी वातच काही सरपंच? छे, छे। छे चा। वा। बरोबर छे? हावनी। सुरू यो। हा, हा। आणि आपणो जेरो नाम भारत का छ येन? शाबास। येरो नाम पेलो भारत र काही? आहा। कोनी रो? वा। हा, हा। येरो नाम आगाडी भारत न र। वा, वा, वा। ई भोजराजा म्हणजे भोजराजा रांगेर खूप विशेष गोरमाटी रो। शाबास। ई भोजराजा तो कालेर वात छ। वा, वा, वा। भोजराजा। बुडे माई जाव। बुडेम जाव ने। हावनी, हावनी। बरोबर छे? हाव। हाव। वा। अलाउद्दीन कुण रे? अलाउद्दीन म्हणजे मुसलमान छे, पण कुण रे माणिक भियान मालम छ वात। हाव। का केरे छा? जरूर। ये वात खूप मोठी छ। शाबास। पण हम दुसरेरी पोथी वाचरे छा। हाव। काई करे छा? काई करा? दुसरेरी पोथी वाचरे छा। हावनी, हावनी। अब खरोखर को तम हाव। का केरो छु की रावणेर ताबेम 33 कोटी देव र। शाबास। अहो, जना भारत देश स्वतंत्र होयस भिया 1947 न, जना छाप नारा लगाय, भारत देश कोणाचा? वाह। 33 कोटी लोकांचा। जरूर। जना 33 कोटी लोक र, पच वो वतरा भले देव र, उंदुर अवलाद फिवलाद कती विये नी। खानदान। अहो, जना वा, वा। 33 कोटी लोकसंख्या र। शाबास। तो अब लोकसंख्या कतरी बढगी छ? जरूर। पच वो अतरा भले देव र, उंदुर कोई अवलाद हुई हे नी आग। अब रावणेर कच? हावनी, 80,000 तांडरी। 80,000 तांडरी। 1 लाख बेटा। 1 लाख बेटा। 1.25 लाख नाती पोत। बरोबर छे। 1 लाख बेटा माईती चार दी तो विये नी और। वो चार दी कती बेटी बेटा उंदुर खानदान तो विये कती। विये, विये। अन श्रीलंका का सोनेर, कुण का सोनेर, श्रीलंका सरीको देश भिकारी कती छी। शाबास। कत सोनो? वाह। समजो कोनी आपल्याला भजन आज? जरूर, जरूर। सोनेर लंका केन के? हा। बरोबर छे? शाबास। हमार कैलाश जाधव इंदेर समती 101 रुपया सप्रेम भेट छे, धन्यवाद। वाह। वो वात के पुरता वेगी। शाबास। पण लंका ई सोनेर के ई। वाह। लंका सोनेर कुणस के? ई। ई। हाव। ई लंका बळी छो। शाबास। सोनो कराईच बळे नी अंगारे म। आहा। नी तो आज म तमेन 1 तोळा सोनो दरा दूचु, अंगारे बाळन दखाड दो मन। शाबास। पुन्हा ऊ पाणी वन पुन्हा सोनो वेजाव सोरो। जरूर, जरूर। वेजाव छ कोनी? हावनी, हावनी। काही लोकुन बणायरी वात कररे छा हम। शाबास। येती सारी जग वेंडो वेगो। वा, वा। येती जग वेंडो वेगो। बरोबर छे। झुकरी दुनिया झुकारे छा आपण। हाव भडा। हा, हाव। का? हावेन हाव लगारे छा। बरोबर छे? शाबास। भजन को। काई? देख झुकरी दुनिया झुकारे छा। हावेन हाव लगारे छा। हे झुकरी दुनिया झुकारे छा। हावेन हाव लगारे छा। हे, ई झुकरी दुनिया झुकारे छा। हावेन हाव लगारे छा। ये झुकरी दुनिया झुकारे छा। हावेन हाव लगारे छा। हो, अन महाराज के दिनो। हाव। महाराज के लागो। शाबास। राम विश्वामित्रेन कुटकुटन हनु ई किदो। वा रे वा। विश्वामित्र कोनी महाराज, वशिष्ठ गुरु। हा। बरोबर छे? हा। नचल बेसो रे तम। कुण र? हाव। जेरो नाम वशिष्ठ गुरु र। शाबास। हाव, तो जू मनख्यार एखादी शब्द कधीतरी चूक जाव छे। हावनी, हावनी। कारण मनख्याची चुकीरो पुतळा छे। वा रे वा। आबा नामदेव महाराज के लागनी विश्वामित्र कोनी र? हा। विश्वामित्र तो एवढी आहे तो हो। शाबास। जत हरिचंद राजार घर। हावनी, हावनी। हा। वत आय तो भंग करेनु। बरोबर छे। वा रे वा। बरोबर भंग करे सारू वत आयो। शाबास। विश्वामित्र रामेरो संबंध र। छेनी ने। संबंध र वशिष्ठ मुनिरो रामेरो। वाह। उंदुरो र गुरु आणि ना शिष्यरो नातो। नातो। बरोबर। समाज चालतो तो। हाव। वा, वा। काई काई होती मग कुजू। हावनी, हावनी। वाते सांभाळते जाओ। शाबास। कारण जग अतरा हुशार वेगो छ। शाबास, शाबास। महाराज के दिनो। हा, हा। की वो टाइमेन के लागो। शाबास। भोजराजान 14 भाषा आती ती। हावनी। अब आता शिके बकमच खरो को। हा। ई शिक्षण हमेन कनाती कळो? जना महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण काढो, जना ती मनख्याहून शिक्षण कळो। हावनी। जन सावित्रीबाई फुले शाळा काढी, जना ती हम साक्षर याचा। हावनी। अबो हमार पेनार बाप दादा शाळाम कोनी गे। कतई छी। ये ग्रंथ छापो कोण, लखो कोण? वा रे वा। कशेर शाळा रा जन? हावनी। कुण क शाळा रा? काई रे? नर शाळा। हा, हा। हो? हनुस भोकणे वेते। मोडी रे मोडी फक्त। वा रे वा। पेनार बाप दादार माई आंगाडी तो शाळाच न रो। शाबास। कशेर शाळा आईच? हा। गोरमाटीन कुण क शाळाच? वा रे वा। जंगलेर माई पसारा। हावनी। जंगलेर माई डेरा। डेरा, डेरा। करा टाइम मळो रुंदून शाळा? काहीच कोनी मळे महाराज। नी सरपंच, मळो काई? वा रे वा। कोनी मळो? शाबास। अरे आपण बोडी राणेम रेवाळ लोक। हा वा। करा टीसी नाकी आपण शाळाम जा? कशेर शाळा वेती रे होत? आज बी तो ना भिया, हा। 5000 तू किसन महाराज दादा टीसी काढून दाखवा निकळच काय? हा, छी। पण काय वेंडे दाखल करण भजन को। पण वर दादार छ महाराज। काय? वो नामदेव महाराजेर दादार छ। का केरो छो? वर दादा काही साधारण तो काय माथे मुदबुदी घाले आवड रे दादा। बापू कतराक न पटका बळे हे तार दादार नी रे। मुदबती ती। पटका, पटका बदला तो दररोज पूछू, भजन बोलेस के। मग काही बोलेवाळो कोनी आपण। अरे खासच कालाटी बास दादा, तू वर पोतो जन्म वा। का केरो छू? शाबास। करण भजन को। अरे वा। ए झुकरी दुनिया झुकारे छे। ए झुकरी दुनिया झुकारे। हे कोनी काढो भगतीरो मुदो। हम वाटेंदरे कोनी सुदो। बोल, बोल। पच बोलो, बोलो रे। डुकरी दुनिया झुकावे। हो, म ईच वात केतो। वा। पण इंदूर कान टाळी, इंदूर कान वेगळे छ। शाबास। बेरे छे दोई बी। दोई बेरे छा, तोन कूछू। ई काई नानक्या खपाट्यास काई? अरे छोडा से खपाट्या बिपाट्या, पूरो विदर्भ चाबन खागो नी, येर काई विषय छ रे मार हुंड्या? झगला देखो। हाव बडा। झगला देखो, झगला। हा, का केरो छु? चार पोता जार बेसच ओर झगलाम, चार पोता। ओर झगला छेई। हा। मांगो हुओ छु। बेतेर झगला वशेरच काई, बेतेर झगला देखो तम, सरपंचन उभो करो, मारो देखो। देखो। येन कस बेतेर झगला, ये मांगे हुएच। हावनी, हावनी। खर वात छ महाराज तार। वो महाराजेर देखो झगला कडेर जारो छ। हावनी, हावनी। जारो छ कोनी? ओर झगला 42 रुपया मीटर रोज कस। भक्तीर मार्ग खरो कळत मेंदून। तसंच। येंदून। अरे स्टेजे पर उभरो छो, स्टेजे पर कपडा कुणसा, येर तमेन काई अक्कल छी बडा? छ, छ। दोईन बी। हावनी। अरे हवनी। हा। अरे तमेन मनख्या जर बणेरी तो मार भजन को। काई? तारो खेत छ गवारी पिकायो वन माळी रे। पिकाला ते दिय जमा काई। शेती नाळेर माई काळे धाटी। कोई रे देखली दोन मा गाई गाई। मार पडगी नजर गोई बुचडी। भरा रे गोई भरागी रे भाटा माई। हे पुचडी पकड ना खिचो ताना ताना रे की तारी कोनी रे माना गोई। पछ हुशियारी कीधो हातेम काढी लीधो रे, काढी ठोक दिनो भेजे माई। काढी घालाव म्हातारा। ए बाकी रे झपाटे मारा म्हातारा। हो, इमानदारीती सेवा भाया स्टेज तू दोई मार झपाटे मत पडो। वाह। तमेन राती राती बचत दुनी मत, कतराई हुशार भराव बारा। शाबास, येर झपाटे पडो मत। विलास कनीराम जाधव। काई? ईसापुर इंदेर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। काई दात काढ रे जो दोई तिन्ही देखनी। वोच कोनी। हा। भजन समजान कूछू। हो, म अंगाडी ऊच केतो। वाह। हा। हावनी। अंगाडी, हा, ऊच केतो की मनख्या बणेर देखो। शाबास, अतरा ही गदगद करती हिंड रे दोई येन। अरे तमार काई शरीर जारे छो तम क काई? काई? अरे मूंगफली कतरी मोट रे तो मूंगफली झाड, पण ओन फळी कमी लागच। जो काई झाड मोठो रो, ओन फळी कमी रच। झाड काई बारक्या रो, ओन फळी गच रच। गच रच। तम शरीर जारे छो, तमार काई ज्ञान कमी छ। बेन तम दोई अतरा जाडे छो नी। हा। आज भी मारा ऑपरेशन वेगो छ। शाबास। अपेंडिक्स रे दोई पटक पटकन मारी तो मन को ये दात पुरे कबड्डीम जामेलेच मार। पुरे दात चांदीर बसार मेलू छु म आज भी। हा। 7-7 हजार एक एक दात छ। अन वय कतरीच मालम छ? जे तांडेम काई हमेन धोये खांदन येर पगेती धोयेवाळा छ हमेन। जत काई हमेन कुर्सी तांडेम धोये येर दातार एक पाड्यावाळो छूं, दात भंजोन थाई घरे नावाळो छूं म। कतराक सहन करू? कालेर छोरा छी, 56 वर्ष रनिंग छ, 56। 56 वर्ष। कोई किया काई 56 रो छू कर? फक्त 4 साल रेगेस। जाऊ नी। हा। ये असे काई, ये असे वेंडे बणा रे छ, इंदूर मुराई शिवाय जाऊ नी मग। हा, आज सात छोरी भियो जाजी पुन्हा। हा। हावनी, हावनी, घणे येलाती भियो जी। बरोबर छ नी? वा, वा, वा। हाव, सात भेनेच म्हणा। सात भेन। आठवो छू। कृष्ण भगवान कतरी बेती को पण। तो नाही मस्त छे को। ए, वसो काई मत का। कोनी खाळा छ तार। ताराडी खाण्या तिचे। कोनी? आपण गावडी, ढोर, छेळी खाण्यारे देखायला कोनी सरपंच, येर बाप खाण्यारे देखायला किधो। कोनी आज हानू मत करे। सात छोरी भियोची। भियो छू। ढेर याडी केरती सात छोरीच के लागो, शेर घर एक एक दन जर की तो आपलो दन निकळ जाय। पछ काई वेगो? बुढापो निकळ जाय के लागो। हा। ढेर याडी केरती ऑपरेशन करला। सात छोरी रे, पर आपण क्या? कोण आदमी जाव छे रे? हा, पण ओंदूर मीटिंगे बस रे। हा, खरं वात कूछू मारे, याडी शुभ। का केरो छू? हा। पण मार पेलो भजन उचरे की मनख्या बणो। हा। पण ई भजन कत जारो छ ते को वतच लावू छू म। हा, दे। बरोबर छ? शाबास। ई 3.5 एकरेरो तारोच खेत रे, तारोच खेत। वा, वा, वा। हे मोटर चालेनी भिया, पाणी छेनी वत रे, पाणी छेनी वत। ए बोल, बोल। पछ धाटो याळी याळी पिकायो वन माळी रे। पिकाला ते दिय जमा काई। शेडी नाळेर माई कानेल धाटी गोई रे। एकली दोन मा गाई गाई। मार पडगी नजर। गोई पुतळी परा रे गोदा रे बाटा माई। पुतळी पकडना खिचो लगाना रे, की तारी कोनी रे माना गोई। पछ हुशियारी कीधो हातेम काढी। रे काढी ठोकी। लागो, हा, की विभीषण बणो। बरोबर शिको भणा, बरोबर वाचो। वाचो। कुणसी बाईर पेटे मर बाल बच्चा हजार हातेरो। खरवाट छा बी, तमेन खरवाटच के? कवडा कोच पेट ये ओ बाईरो। मन विचार पड रोज। बरोबर छ। हावनी, मार तांडरीन दीस बाल बच्चा हेच राजा, पुरो पीठ चीर मिलेच हा। अहो, सीजर करणू पडरोच बाल बच्चा जरा मोठो वेगो पेटेम तो। दी हातेर बाल बच्चार सीजर कररेच आदन येर पेटेम हजार हात कुसपात गे। विनोद काळूराम राठोड, 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। का केरो छु? वाह। पण ई खेत छेनी। हा। हो? शाबास। येर माई गोळी छ। छ, छ। हो? तम आछे करा बणियो। शाबास। तमेन गुरुरो ज्ञान कना कळिये? हा। जना काई तम येर माई गोळी खेचन काढियो। हा, तमेन ज्ञान कना कळिये? कना कळिये? ये छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद वाच मिलन गुरु करो तम। बरोबर छ। तमेन काही आयेनी। काहीच आयेनी रे। हा, ये दूर आयेनी रे। हवा। येन गुरु करो। का केरो छु? तमा पर दररोज सुरू करत लोक, तम येन गुरु करो। तमेन लोक रे दे दो मन को। फक्त येन गुरु करन देखो तम। सामळ। अरे कु सपात्रो छु मार मन मालम छ रे भिया। काई केस तमेन मन मार कथा केतवारी कोनी साब। हा, डीजेवाळी जणीरी वेला अन मारी वेला फरक छे। अन वो माई मन नंगार्या वसो मुळगो सोंडबाला। पाडी पुडी सेज पिगो रे लाला तारो सोंडबालाजी। हाव। डीजेवाळी जणीम येला, मार माई येला, अतरास येला, मार मन मालम रे। हाव। का केरो छु? छो मणका, 21 मणका माती छो मणका ऑपरेशन छ मारो। ये भजनेर पगेती। किडा पडन मर्याळोच बेटा एक दिनी। या दृश्य बाळा मामा ये पुरुष मत रे। हलू कुटी कर। बाळ्या। यार बाबू, मनक्या देखो, गोरमाटी अभी देखो, से मनक्या चेहरा देखो, येरो देखो बाबू तुम। याडरी सोगन, अरे आबाले दिशीच्या पर ढोलकी बजार जो कतरा स्मार्ट दिखावस। दिनो? हा। का केरो छु? अरे वा। પછી 3.5 एकरेर खेत छ। शाबास। येर माईर गोळी जर बार काढेर बी। हा। तो गोळी हानू निकळच काई? हा, हा। निकळेनी। निकळेनी। वो लकडी लागच गणेश। हा। लकडी ठोकू लागच गोळी माई। पण लकडी कुण? हा बा। गोळी कुण? हा। भजन सिद्ध करन दूचू। शाबास। ए वासना ना मेरी भिया देख गोळी रे, देख ऊ गोळी। हा बा। ए आछे आछेनी देख लगना की सोई रे, लगना की सोई। ए बोल, बोल। पच दाटो याडी याडी पिकालो वना। रे पिकाला शेती जमा काई। ए छेडी नाळी अरे। माई कानेर नाटी गोळी रे गोळी आगी रे बाटा माई। उठारी पकडना की तो ताकत लगाना रे की तारी कोनी रे माना गोळी। पच उजियारी किदो हाते मकाडी। किदो रे काडी तो दिनो भेजे माई। काडी घेला मातर। बाकी अरे झपाटे मा पडा मातारा। पच ऊ गोळी छ वासना नामेर गोळी। वा। पची वासना नामेर गोळी जर बारा काढेर बी है। शाबास। तो येरे सारू भक्ती करू लागी है। हा। हा। वा, वा। अन भक्ती कना करी मालम छ? शाबास। ओ भावे विना भक्ती। हा, हा। भक्ती विना मुक्ती। बळे विना शक्ती बोलू बळे विना शक्ती बोलू नये, पण भाव आछो लागी है। शाबास। अन भाव जर आपण आज शुद्ध रखाडे तो भक्ती बी है। हावनी, हावनी। अब आपले कन भावच छेनी। हा। भाव मनी नाही भावन देव मला पाव. देव अशान पावत नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हावनी, हावनी। बरोबर छ, माणिक महाराज केला कोनी? हा। गुरु। गुरु। मनख्याचं ऊ लकडा काही तेळोच केला, जो पाट काही काढच। ओ जू। हावनी। गुरु सरळ करच। करच, करच। बरोबर छ। हावनी, हावनी। पण ऊ ताकद आपल्या कन चावच। हा, शिष्य वसो लागच। शिष्य वसो लागच। वा रे वा। बरोबर छ। हावनी। हा। वा, वा। ओन शिष्य लागच एकलव्य सरीको। शाबास। बरोबर छ। हावनी। वसो शिष्य लागच। जरूर। हा। वा। दिया का आपण दान गुरु? शाबास। अरे दिचार एक आंगी मेल दियो तम। हा। दोही बी, दोचो तम। हा, दोचो खासच ज्ञान। दोचो काई? गुरुन तम दोचो दक्षिणा। हा, एकलव्य अंगुठा तोडन देना को तो। हा। बरोबर छ। ये अंगुठा तोडच ये। ये। अरे मुछेर लटा तरी ओखळन दकाळो केळू। काई के बिचारे मुछ छी। बरोबर छ। हा। का केरो छु? हा। कारण, शाबास। म ऊच कोतो वा, वा। की येरमाई वासना। हा। अंगाडी बारा काढो। हा, ई सदारो पहिले। ई सदारो। हा, जन ऑटोमॅटिक गुरु धन घरा आव। धन आव छ। हा। जे तमार कने काम, क्रोध, मद, मच्छ, असे अहंकारचे विकार छ। वा, वा, वा। ये विकार बाजून काढून फेको। शाबास। जठा लगू ये विकार बाजून निकळे नी। हा, हा। जठा लगू। शाबास। हा, हा। आपण मनख्याच बणेवाळ छेनी, मनख्या बणेवाळ। छेनी। का? ओन संत के। काई? हा। हावा। मानव रे, ए समी सांज वेगी, काळे ना वेळ खागी। मनख्या रे। धर्मी सांज वेगी काळेर वेळा। हो, मनख्यारे समी सांज वेगी, काळेर वेळ खागी। बरोबर छ? वा, वा, वा। सोनू सुभाष राठोड, ए याडीर पोतो उंदेर समती 21 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा। का केरो छु? शाबास। मनख्यारे समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। मनख्यारे। ए समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। हे उठ जाग रे परभाती नायण करले। ए बाबा। जरा देख रे रूप डोळाती देखले। बोल, बोल। काई हकीकत वेगी, मायामा भूल नाकी मनख्यारे। सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। मनख्यारे। समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। हो, महाराज के लागो नी, याडीर नातो न बेटार नातो। शाबास। पण हा, हा। या जरूर। जे टाइमेन हावनी, हावनी। जेरो नाम गोपीचंद। शाबास। जेरो नाम गोपीचंद राजा। जरूर, जरूर। बरोबर छ? हावनी, हावनी। बगर गुरुरो वेतो। शाबास। आणि ये उच्च मैनावती याडी उच्च चलेगी। शाबास। महालेप चलेगी। वा, वा, वा। आणि गोपीचंद राजान तो 1200 राणी, 1600 सैली। सैली र। ओ? वा। आवडा राजवाडो छ। शाबास। पण मारो के लागो गोपीचंद बगर गुरुरो छ, एरो जन्म वाया जायवाळो छ। हा, कोरो छ, कोरो। कोरो छ के लागो। शाबास। जना ओर आंखीर माई टप टप आंसू आये की रे। जरूर, मैनावती। मैनावती याडी रे। वा, वा, वा। ओ? हावनी। की आवडा जे राजवाडो छ एरो। शाबास। 1200 राणी छ, 1600 सैली छ। हा, हा। आवडा राजवाडो, पण ई राजवाडो छोडन जायवाळो छेनी, कोरो रेवाळो छ। शाबास। जना उचेती आंखी माईती आंसू एक पडो। हा, हा। गोपीचंद रे डिले पर पडो। शाबास। जना गोपीचंद उच दिठो। वा। उच दिठो। वा रे वा। याडी, काई वेगो? काई वेगो, काई वेगो रोयेन तो? तोन कोई बोले वे ओर जीभ काटली हो। काय तू? तोन कोई मारे वे ओर हात काढली हो। वा, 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 वा। पण काई वेगो का जना मैनावती के लाग, बेटा। शाबास। तू ई शे छोड द। हा, हा। ई शे छोड द। हा, ई घमेंडपणो छोड द के लागो। छोड द। हावनी। अन जंगलेर माई जोन जालिंद्रेन गुरु करल। जरूर। जना के लागो तू गुरु करीस। शाबास। जना तोन आंगेरो भक्तीरो मार्ग कळिये। जरूर, जरूर। अरे वो गोपीचंद याडीरो सांभळ लिदो, 1200 आणि 1600 सैली छोड नाको, आवडा राजवाडो छोडन चलेगो भिया। वा, वा, वा। एक दन जर भजनेन चलेगो तो लार माया सदरे कोनी देरी रे, लारती छिचा पर फोन लगा, पप्पा हो। हो, मोटर बंद वेगी। हाव। अन काई गुरु करेवा सरपंच ये? पप्पो। हाव। आपण कुकडीच पकडारी कोनी। पकडारी कोनी। हावनी, हावनी। बरोबर छ? हा। ई माया जाळ छ पहिला। शाबास। अरे त्याग करू नका जो ना। वा, वा। वो आपल्याला साधे नी। साधे नी, साधे नी। ऊच को। हा, हा। वो साधो रामराव महाराजेन। जरूर। वो साधो, हा, सेवालाल महाराजेन। वा, वा। वो साधो जेतालाल महाराजेन। जरूर, जरूर रे। तमेन आमेन साधे नी। हा, हा। तमेन आमेन साधेवाळो छेनी। वा, वा। का केरो छु? हा, हा। ऊच कोनी। देखनी। ए वासना नामेरी जोडी तुटगी रे। भाई वा, भाई वा। हे उई जोडी फेरन भटकी बा। बोल, बोल। तारो पाणी खुटा नाकी, लोही ना आटा नाकी मनख्यारे। ए समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। हे वासना नामेरी जोडी तुटगी रे। ये भिया। हे उई जोडी फेरन भटकी बा। बोल, बोल। तारो पाणी खुटा नाकी, लोही ना आटा नाकी मनख्यारे। समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। ए मनख्यारे। ए समी सांज वेगी, काळेर वेळ खागी रा। हो, अरे भिया, आपणे लार मोह छ। वा। आपणे लार वासना छ। शाबास। जठा लगू ई वासना दूर करानी। वा, वा, वा। जठा लगू आपणेन भक्तीरो मार्ग कळेवाळो छेनी। छेनी, छेनी। जठा लगू आपणेन संत संगत कळेवाळो कोनी। वा, वा, वा। जठा लगू आपणेन काई कळेवाळो कोनी। शाबास। पण ओरी अंगाडी मनख्या बण जाओ। वा। कारण ये माई किंमत सेती ज्यादा छ। जरूर, जरूर। बाकी योनीमा, हा, हा। ई काई छे चा। छे, छे र। बरोबर छ? वा, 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 वा। हो? हावनी, जे काई मळिये, हा, हा। जको फक्त येच योनी मळेवाळो छ। शाबास। कारण, हाव, लोकून काई को मत, वा, वा। काई झुकाव मत। शाबास। जे वात खरी खरी छ। हाव, को। को। शाबास। कारण का केरो छु? हावनी, हावनी। ये शास्त्र मेळ आपणेन लागेनी भिया। हा, गोर छा आपण। गोर छा। हा। लोक राम चार प्रकारे दखाड मेले। शाबास। बरोबर छ? हावनी, हावनी। कतरा प्रकारे? चार प्रकारे। चार प्रकारे। वाह। एक राम। हावनी, दशरथ का बेटा। एक राम। घट घट में बैठा। एक राम। सबसे न्यारा। आणि एक राम। जगत पसारा। हाव। वाह। एके रामायणेम जो कोण सीता रावणेर कुंडी। हा। बरोबर छ? वा रे वा। सीता रावणेर कुंडी। रावणेर कुंडी। हावनी। एके रामायणेम देखो वेगळोच छ। हा, हा। राम राम का बेटा। हा, हा। लक्ष्मण उनका पिता। हा, हो। सीता उनकी माता, आणि ये कौन से युग की बाता। हावनी, हावनी। ई आपणेन कळेनी। शाबास। एवढी आपण जा सकानी। हा, हा। जे खरो इतिहास छ, शाबास। ई देखेर छ। जरूर, जरूर। करतानी ना। हा। मन केरे समीचंद वेगी काढे नवे ठाकी रे। मन केरे। समीचंद वेगी काढे नवे ठाकी। ए, मेला रे ठिकाण घेती आई वेळ। वा, वा, वा। ए ओरे माई देख भिया मनक्यारो मेळ। ए बोल, बोल। हा, तारो पाणी कुठ नाकी, अन लोही नया नाकी, मन केरे समीचंद वेगी काढे नवे ठाकी रे। बोल, बोल। मन केरे। समीचंद वेगी काढे नवे ठाकी रे। हो, करतानी ना, ये कलियुगेर माई जर उद्धार विया, तो फक्त एकेच वातीत वियाळो छ भिया। वाह। करतानी वेळे अभावी, शाबास। अतरा बोलतो वो, कार्यक्रमेन आताच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, जना युट्यूबेम नाम कोनी आये, आबाला ज युट्यूबेम नाम आणू करान उत्तम गांगू राठोड, सुगराबाई उत्तम राठोड, मनोहर उत्तम राठोड, जंगल उत्तम राठोड, येंदू सामती 51 रुपया देमाचा आणि अविनाश मोहन जाधव आणि नंदू मानसिंग जाधव, येंदू साम सुद्धा 51 रुपया देमा। धन्यवाद। जन सिटी मुला घेते।